जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी के शशि देवी चैनल में आप मन के स्वागत हे। आप सब जन ला मोर तरफ से जय भवानी और नवरात्रि के बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। आप सब झन ला माँ भवानी आप सब झन के जिंदगी में बहुत खुश रखे अउ अच्छा रखे, ऐसे उम्मीद हे मोला। अउ संगवारी हो, नवरात्रि के तैयारी मोर यहाँ चालू हो गे, मतलब आज प्रथम दिन हे त, तो ये कलश वगैरह मन ला सब ला निकाल के रखे हूँ संगवारी हो। पूरा तैयारी हे, गुरुदेव आही तब फिर जोत ला जलाबो, एकर तैयारी करके रखे हवन। तो संगवारी हो, चलो आगे वीडियो में बने रहो। आप मन हा का का करथन तेला देखू। और संगवारी हो, लाइक सब्सक्राइब शेयर कर दू संगवारी हो, वीडियो अच्छा लगही त। चलो संगवारी हो, देखो अभी मैं का का तैयारी करे हंव तेला। तो संगवारी हो, ए मेर चलत हे, बाती ला डुबाना हे घी में, ओकर तैयारी। तो साहब जी ए मेर कटिंग करत हेवे, अउ मैं ह अउ एक ठो बाती ढूंढत हंव संगवारी हो, दो तीन ठो जोत जलही तेकर। ए मेर बंदन ला घोरत हंव संगवारी हो, बनाए बर। अउ ए हरे कुंवारी धागा, एक ठो कलश में अउ बंधाही। तो संगवारी हो, सब वीडियो ला ना मैं ह एकदम छोटे-छोटे पार्टीशन में डाले हूँ, बहुत ज़्यादा लंबा वीडियो रिहिस हे। देखो संगवारी हो, ए मेर हल्दी चावल से मिलात हंव। अउ आप मन ह संगवारी हो, वीडियो ला पूरा लास्ट तक देखहू, काबर कि यहीच में सब ला डाले हूँ संगवारी हो। जोत जलाए हन तेकर, आरती करे हन तेकर, कैसे कैसे रखे हन सबके ला थोड़ा कटिंग कर करके डाले हवों, पूरा नहीं डाल पाहूँ संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा लंबा वीडियो ला आजकल देखे नहीं, लेकिन मैं पूरा स्पीड में रखे हवों। आप मन जरूर देखहू अउ मया दुलार बिल्कुल दो संगवारी हो। माँ भवानी आप मन ला भी आशीर्वाद दे। अच्छा, अउ माँ भवानी के सेवा पूजा करना मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। अउ मैं ह अभी अकेला तो नहीं करों, जोत जलाए के समय में मोर गुरुदेव आके खड़े हो जही, कोई बड़े आके खड़े हो जथे संगवारी हो, सियान ह त उतना ज़्यादा अपन ऊपर हे नहीं लगे भारा, बताथे रास्ता तो अच्छा लगथे संगवारी हो। तो ए मेर पीढ़ा में मौली धागा ला बांधत हन संगवारी हो, पीला कपड़ा हरे तेमे। ए दे महादेव वाला कलश ला सजात हन। एकदम शांतिपूर्वक बैठे रहे संगवारी हो हमन। तोरन बनाथे साहब जी ह संगवारी हो। फिर न संगवारी हो, मैं ह बांधत हंव मौली धागा। मैं एडिटिंग करत हंव शाम के समय संगवारी हो, खांसी आथे, तबियत ह ना समझ में नहीं आथे मोरो तो। स्वास्तिक बनात हंव, एमे ना नवग्रह रही अउ कलश रही, ये सब चीज रही संगवारी हो। संगवारी हो, एमे ना साहब जी ह होली खेले रहिन ना माता जी संग में, तेकर लगे हुए रिहिस, तेला सब कॉटन कपड़ा से ओहा हटावत हे। थोड़ा अच्छा नहीं दिखत करके ओला हटात हे संगवारी हो। फिर होगे तैयारी, मोर तैयारी करत हंव मैं। फिर बहुत टाइम लगथे संगवारी हो, पूजा के बहुत ज़्यादा प्रोसेस रथे। लास्ट तक देखहू ना तब समझ में आही, स्किप करके मत देखहू संगवारी हो, देखहू तब पूरा देखहू, ताकि कुछ कुछ सीखे ला भी मिल जथे। मैं तो खुद दूसरा के पूजा पाठ वाले वीडियो मन ला देखथंव, ताकि सीखे ल मिले कहिके। तो ऐसे देखना चाहिए, एक दूसरे से सीखे ल भी मिलथे संगवारी हो। फाइनली फिर एमे न मोर गुरुदेव पहुँच जथे संगवारी हो, अउ वो भी ह पूरा करे लागथे। तो सबसे पहली आथे तो वह जोते के बाती मन ला ही बैठाथे। अइसे अइसे रखथे, अइसे करके मैं नइ रहूँ कोनो दिन म त करबे, अइसे कि सिखात भी रहिस संगवारी। सिर्फ मतलब मैं पहिली ना कर डरों संगवारी हो, लेकिन अब कोई बड़े रहिथे त फेर अउ आलसी हो जाथे मन में, कर दिही कहिके। त कराए बिना पूजा करन नहीं संगवारी हो, आथे त करथन। तो देखो नीचे महादेव के जो जोत हे ना, तेला एमे रखबो, ताकि माता जी के जे दिन साड़ी सिंगार पहिनाए बर कुर्सी में खड़े होए लागथे संगवारी हो, थोड़ा ऊपर हे त वही ला गोठियातिस, एमे रख देथंव मेहा अइसे करके नीचे में। अउ ए फूल बनाए रहेंव ना, तेमे नीचे में रखूँ करके सोचे रहेंव संगवारी हो, त ओह मना कर दिस, एती मत रख, साड़ी पहिनाए में तकलीफ होही, अइसे कहिके। तो एमे ना मेहा नवग्रह, गौरी गणपति बनाहन, तेकर सबके पूजा करत हंव। ओकर बाद होगे संगवारी हो, हूम जग दे के टाइम। हूम जग दे के ही जोत ह जलही, ओकर पहिली जोत ल नइ जला सकत। तो साहब जी घलोक ह वहू हूम जग देत हेबे। अब हूम जग दे के बाद सबसे पहिली गुरु घासीदास बाबा जी के जोत ल जलाबो संगवारी हो, अउ ओकर आरती पूजा सब ल कर लेबो, तहन माता जी अउ महादेव के दुनों के जोत ह जलही। देखो संगवारी हो, अउ एके हे से नइ जलाए जाए, ए हमर गुरुदेव ह कथे। अब ए वाला जो हे ना, मेहा पान के पत्ता में धरे हों संगवारी हो, कपूर हरे जो जलत ते ह, त ओला रख देबो। पूरा जय होगे रिहिसे। अब होवत हे आरती। अब एती के आरती होए के बाद, गुरु घासीदास बाबा जी के आरती होए के बाद माता कोती के जोत, देखो संगवारी हो, बोलो ज्वाला माता की जय। माँ भवानी दाई ह आके आज जोत म विराजमान हो जाही संगवारी हो। अउ बहुत ज्यादा रौनक रथे 9 दिन तक जोत जलथे त। अउ वैसे तो प्रतिदिन हमर घर में दोनों तरफ आरती पूजा सब होथे संगवारी हो। तो महादेव घरे, महादेव पार्वती की जय, बोलो ज्वाला माता की जय, ग्राम के देवी देवता की जय, बोलो शीतला माता की जय। बहुत सारा जय बोलाइसे संगवारी हो गुरुदेव। अउ मैं तो एडिटिंग करत हों, तेमा डाले हवों। यही हे संगवारी हो, माँ भवानी दाई ह मोर जीवन में हमेशा मोला खुश रखे, अउ मैं ह सदा माँ भवानी दाई के सेवा करंव, अइसे मोला लगथे संगवारी हो। जब तक जीवन हे, तब तक मैं माता रानी के हमेशा सेवा करहूँ अउ करत रहूँ। तो हमन ह थोड़ा से आरती पकड़े के बाद वो कुछ बोलिस संगवारी हो, जय बुलात बुलात, त हंसवा देथे, बहुत हंसमुख इंसान हे त ओह, त हंसवा दिस हे त हंसे हवन हमन ह। ते मेर अउ मैं जय बुलाऊ लेके फिर आरती करथन। मस्त गइस हेबे आरती ओह संगवारी हो, रोज अलग-अलग आरती। तो यहीं तक हे संगवारी हो।